आज मोला ते मान दे दे महाराज, ते मोर ऊपर वह गरुड़ असन में बेद, है नी, जेकर पंख में बेद के पाठन होथे, तेमे नी बइठों केहे, अउ मोर ऊपर बइठत हस। बड़ा कृपा कहिके नंदी के आंख से आंसू बरसे लग गे। भूत परेत रहय ते मन पूछे, अउ काबर रोथस बई हा? तोर ऊपर तो बइठही कहाथे कहा। त वो का के आंसू हे तेला वो थोरे जानही, खुशी घलोक आंसू होथे। हाँ, हृदय प्रफुल्लित हो जाही नी, त खुशी में आंसू निकलथे। हाँ, अउ एक ठन किली बिली होत ले मार परथे, तभो आंसू निकलथे। हाँ, माता मन के कई किसम के आंसू हे। कई झन ल छिये पाप, तोला रे कहे नी तो वो छिये नी रबे अउ शुरू हो जाथे। एकर हाथ टूटत हे, ओला छिये नहीं हे। हमर गांव धार कहात हे हो, तुमन ल नी कहा। है नी, त आंसू दू किसम के, सुख के आंसू अउ दुख के आंसू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदी में बइठे हे, देवता मन निकले लगे बराती दादा, अउ मृदंग बजाए लगे, तना ना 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 ना। मृदंग, ये तो भूत मन ला जोश हो गे। हमन ला वहाँ पाछू जाही कथे रे, अच्छा बजाव रे, उनकर बाजा फेल हो जाए कि वो मृदंग हे, वो ताल मात्रा वाला हे, वो तागा, धी तीन ना ना, धी तीन ना करत हे वो। बोल मात्रा, ये हाड़ा वाला का बोल मात्रा? ये मन सुर को नहीं, अच्छा गाव रे कही। तब भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो। ताड़नांग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, टेको, टेको, से चलिस गा। अब ओती का चलत हे? धी तीन ना ना, धी तीन ना चलत हे ओदा। देवता मन दा, हाँ, संगीत शास्त्री, तागा, हाँ, अब एती चलिस गा। ताड़नांग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, चेको, रे, अब टूट जाही त कथे, उहाँ बरात जाबो तिहाँ कोर डारबो। वो शरबत पानी पियात ले आ जाबो बइहा कहात हे नी। अब ये मृदंग फूट गे ता, देवता मन के मृदंग फूट गे, 3 दिन बिना नी छवा। अब ये तो फूट जाही त अउ कोन लेबो, नानबो, ठेसबो, तीन चार घाव ठेस देगा, ताल मात्रा से कोई मतलब नहीं, भूत परेत ला। भोला के बराती हो, ताड़नांग, टिड़निंग, थर्रस, अउ मन मन ठेस दे तीन चार घाव, जा। वो तो बोल समझे नहीं आए उनका। सब देवता मन बाजा रुंजी ल मढ़ा दिन गा। ये तो गए बइहा अलकरहा बजाथे कहे। वो थोरे चलही उहाँ ना, धी तीन ना ना, धी तीन ना नी चले उनकर मन कर। वो तो भूत परेत के गाना ए, जेती पाए तेती ठेसे, अंते देखाथे अंते बजाथे, जा। तगा, सब देवता चले लगे, चलो कहे। अघवा के बरात पहुंची, त बरात आइन त देखनी पड़ गे, जोरदार बरात आहे या। त आघू में इंद्र रहा, गांव के मन उला देखिन, ई छोरी बहिनी दुल्हा कहाथे। इंद्र ला, हाँ, देवता मन के राजा हे जी, चमकत हे रूप। हाँ, जाके पाँव परिन, प्रणाम महाराज कथे, खुशी रहा। तिही दुल्हा अस गा किहिस ओ। इंद्र घुसिया गे, सोच समझ के बात कर। त ते कोन अस? दुल्हा के नौकर हों किहिस ओ। गांव के मन खुश हो गे, हे भगवान, जब दुल्हा के नौकर अतका सुंदर हे, दुल्हा कतका सुंदर होही। फेर आगे बढ़िन, अब आगे बढ़िन तब विष्णु जी रहा चतुर्भुज वाला, ओकर रूप चमकत हे, कथे छोही बइहा दुल्हा, ओला पाँव परिन, प्रणाम महाराज, खुश रहा। दुल्हा ला देखे नहीं हे कोनो, पाँव परिन, खुश रहा। तिही दुल्हा अस गा? कथे नहीं हो। त आघू के नौकर हों किहिस, त ते काय अस? कोन नौकर हों किहिस? वही आघू में ते। विष्णु जी देख डारिस, ओती इंद्र हे, इंद्र नौकर हों कहि दिस दुल्हा के। अब मैं का बताऊं? विष्णु जी कथे, मैं दुल्हा के दोस्त हूं, अइसे किहिस गा। गांव के मन खुश हो गे, अरे दुल्हा के नौकर अतक सुंदर, दुल्हा के दोस्त अतक सुंदर, त दुल्हा कतक सुंदर। फेर आगे बढ़िन, त पाछू में वो चरमुड़िया रहय, ब्रह्मा, ओला पाँव परिन, यहू अब्बड़ सुंदर दिखत ददा। पाँव परत हन बबा, कथे खुशी रह। ते का लागस गा दुल्हा के किहिस गा? ब्रह्मा कथे इंद्र ह नौकर हों कहि दिस, विष्णु जी ओकर दोस्त हों किहिस, अब मैं दोस्त कहूं त मोर तो दाढ़ी में छपा गे हे, नी फबे, कइसे करों? ब्रह्मा डोकरा हे जी। ब्रह्मा ल के, नहीं, ओला पूछत हन गा, ते दुल्हा कोन अस? ब्रह्मा कथे, दुल्हा के ददा हों मैं। अइसे कहि दिस गा। जगत पिता हे ना, सृजन करता हे, सबके ददा हे। त दुल्हा के घलोक ददा हों किहिस, खुश होगे गांव के मन, हे भगवान, दुल्हा के नौकर इतना सुंदर, दुल्हा के दोस्त इतना सुंदर, अउ दुल्हा के ददा अतका सुंदर, त दुल्हा कतक सुंदर। त वेद पुराण धरे रहय अइसे। त ये मन का आय गा? अइसे कथे, वेद पुराण हे, त एला काबर धरे हस? कथे, साखोचार पढ़बो कहिके। त पंडित अउ नहीं, मोर ले बड़े पंडित अउ कहाँ पाबे? हम पढ़बो जी। हमर बहुत दूसरा थोरे पइसा देत रहो किहिस गा। ब्रह्मा के समय कट गे, अब देखा दूल्हा कतक जो नहीं। दूल्हा कते हरे जी? कथे, "नी आहे, अभी आत हे।" वो दूसरा गाड़ी में बइहा। हे नी? त गा दूसरा गाड़ी में आथे ओमन। अइसे किहिस गा, ये मन ल बइठारे हे, दूल्हा के इंतजार हे, जब भूत परेत मन पेली, टाड़ानांग, टीड़निंग, ठर्रस, ठर्रस, चेको, रेहको, अइसे करत पेली, वही दांत दूल्हा के दौड़त जा, जे देखे ते पल्ला भागे, भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कहत, "दिन मान कपाट देबे।" अइसे कहा, जे जियत रही तो बराती ल परघही हो, हमर गाँव के मन नी बाचत तइसे लाग। वह लइका मन तो गोड़ा तरी खुसर गे गा। आना रे, कथे नी आन। हमर गाँव के मन नी बाचन तइसे लागथे। वो तो घरो घर कपाट लग गे, कोनो सरबत पियइया मिली, न कोनो दरी जठइया गा। ओतका जुवार ले दूल्हा ल पूछत रहय, ओतका जुवार ले कोई नी आई। देवता मन कथे, "एकरे सेती केहेन जी, ये मन ल नी लानन कहे।" वो तो हमन ल कुकुर नी पूछत हे अब। इहाँ सरबत पियइया न दरी जठइया। नारद ल कथे, "तिही कहीं बनान महाराज।" नारद हिमांचल ल कहे लगे, "ए हिमांचल।" कथे, "काय महाराज?" "देवों देव महादेव दूल्हा बन के आए हे, शंकर जी, हे नी, सब देवता मन बराती बन के आए हे, अउ स्वागत नी करो, अइसने कोनो बराती नानही गा, कोनो झझक के मर जाए के लइक।" अरे कइसे करबे, अतिथि देवो देवता हे, चलो स्वागत करो, चलो। ओकर बराती जी, वो कहीं कोनो ल लाने, हमन ला का करना हे? वो दोनों डहर के सटका हे, नारद हे, हे नी? का करे, दरी जठई अउ सरबत पियइया, दरी जठई तेमे देवता मन बइठ गे, अब भूत परेत मन बइठी, हे नी? एक डहर, ओमन ला दरी का जरूरत हे, एक झन तो ओही छम झूलत रहा। आना रे कथे, "निही बने लागत दंदियात हे कि सावन के महीना, अब सरबत वाला बनाइन गा, देवता मन ल बने पियइन, काबर देखे देखे ल बात हे देवता मन।" अब भूत डहर ले गी त एक झन मुंह नहीं हे ते आघू म बइठे, वो मुंह नहीं हे ते पीही सरबत ला। "लीजिए सरबत," कथे, मुंह नहीं हे, कहीं च नहीं कहे बिचारा। वो पर सजरा जल मुंह ते दू गिलास धरिस, घुसिया गे वो सरबत वाला। ओमन कइसे एक एक गिलास पी? अब ते कइसे दू गिलास? तोर आँखी फूट गे, एकर मुंह नहीं, नहीं देखत हे। अब एकर बांटल कोन पी? हम पियेंगे जी किहिस। अउ दू गिलास ला पी दिस गा। फेर ओ पार गी, त एक झन रहे ठुठुआ, हाथे नहीं, हाथ नहीं ते कइसे धरे? "लीजिए सरबत," कथे तो ठुठुआ हे। ओ पार जादा हाथ हे ते दू गिलास धरिस। तुमन कइसे दू दू गिलास? तेला नहीं देखा जा जी, ठुठुआ हे तेला। एक गिलास एला पियहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर नहाकी त एक झन के मुंह पाछू डहर, हाथ आगू डहर। अउ "लीजिए सरबत," कथे, चेथी ल देखिस ओ ह। मुंह एती हे, चेथी आगू डहर। अरे, मुंह तो डहर हे, कहे, ओ पार गिस ओ। "लीजिए सरबत," कथे, मुंह कथे, "ओ पार जाना।" त हाथ, मुंह तेती भैया कथे, हाथ ह तो ती दो कहा। त कइसे पीबे कथे, "अइसे धरेंगे, धर लेगेंगे," किहिस। एक हंसी एक मरन। उहां ल जेवनासा म बइठार दिन गा। जेवनासा में जेवनासा म बइठिन हे, पतरी वाला ही देवता मन ल खवई, त मुंह नहीं ते आघू म बइठे रहे। वो पानी नहीं पिए, भात ल काबर खाए बर बइठे रहिस होही गा, तोला जबरदस्ती बइठा रहे दूसरा मन। मुंह नहीं हे ते उसने करत। त वो मुंह वाला कहा, "बइठ ना, तोला का करना हे? तें नी खाबे त हमला देबे जी।" अइसे कहे। बरतिया मन उसने चे, कई झन खाए के मन नहीं रहे, "मैं नहीं खाऊं भैया, पेट अच्छा नहीं लागत।" "तें बइठ ना, तोला का करना हे? तोला खाए ल कहा था, झोंकाबे, एती पार्सल करबे, अउ का?" सब गाँव, सब बरतिया के बात हे उसने। अउ रसगुल्ला दिही तेले धार देबे, तमाशा करत हस ते, झन खाबे ते। उसने बोला, बइठा रहे हैं पतरी वाला ही, पतरी पोरसे बा। देखी ते मुंह नहीं हे, पतरी च नहीं दीस गा। मुंह नहीं हे, काला खाही कही। अउ वो पार गी त सजा जल मुंह, एक ठन पतरी दीस, वो मुंह वाला कथे, "ओए, सब पतरी दे।" सब बोला, कथे, "हाँ, ये मान ला, इहाँ बाँची त लेगबे ओती।" अउ जठई पतरी 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, पोरसई आइन ते मन कथे, "भात खाई धुन सुतही दई खा।" 7 हाथ लंबा चौड़ा कथे पतरी जठाथे हो, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। अउ पतरी मजाक में जठा दे, भात ला थोरे झोंकही। एक घांव गिरइस गा, एक घांव गिरात ले मुंह ल अंते कर दे हो। सब ला उलद डारी तब बस कहाथे हो। नहीं हे तब काला, वो तो उलद डारे। अउ दार वाला ही दार उलदिस, साग के नानत ले दार सन रफा दफा। साग के नानत नहीं आओ बरी, दार सन रफा दफा। साग वाला ही ते कथे, "भात नान," कहाथे हो। भात नानी साग दी, दार के नानत ले साग सन खाए, साग के नानत ले दार सन खाए। ये पार अउ सब बइठे रहे ते मन भोकवाए, सब भोकवाए रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक खाई तेकर बादे मन खाई।